बल्कि ठुक जाए न बट हालात वॾो आहे हा वॾो आहे ॿिए बि कमु कयो हुई तुंहिंजो हालात आहे जाना कर मारे तो डेर पे डेर में पटको धूड़ करके देता है अज तो दादी चाओ की थी लगे अल्लाह अज तो सफ़ा पोपो लगी पई आहे इहो पोपो चाहे इहो ख़लीफ़ा खान छटीअ जी ॻाल्हि त सम्झ में अचे थी बाक़ी ही ॾंडो छा जे लाइ आहे लाकब में वयुसि त के दिन छित जूं पटियूं ॻंढरायूं जेल पहुतुसि जेल जे अमले वारनि ॾाढो मारियो निबात मिस्री जेड़ी साहिबा ओ अब्बा मां तोखे राणे जे खॾ जी मच्छी खाराईंदसि पर मुंहिंजा बचड़ा तूं कुझु ॾींहुं तरस हाणे त मूं ॿार खूंदो मूंखे त बाबा मुर्स था मिलनि बाबा मुर्स तो था थींदे धाड़ थिलंदे थिलंदे यार लुड़ते लड़ी प्यालाड़ तड़े लुड़ते लड़ी प्यालाड़ तड़े तो था थींदे धाड़ अॼु त सफ़ा दर्द में बुॾी पई आहे था कयूं बेदर्दन सां जो ॾियारी रखी ते त ईअं त थींदो न तूं मूंखे बेदर्द चयो तोखे न तवंदासीं त ॿियो कंहिंखे तवंदासीं बाबो त केतिरा ई दफ़ा तव्हांजे घर आयो पर तुंहिंजा माउ पीउ मञनि ई नथा हाणे तन थोले ॿुधी थद मुंहिंजी दादी तने सर सां थियण वारी अथई हा मां हरगिज़ इहा शादी थियण न ॾींदुसि मां चनेतर खे छाए में ज़हर ॾेई मारींदुसि दे तने सर तुंहिंजी थे न खाधी त पोइ इहा ॻाल्हि त आहे पोइ तूं कुझु सोचे ॿुधाए सोचे मां ॿुधायां इहो त मूं तुंहिंजो आहे सोचण वारो निभोड़ा बि मां सोचे ॿुधायां मन छा गाला हेॾे अच कीअं अचां ॾिसे नथी त ॿधो पियो आहियां हथ त खुलियल अथई रसो छोड़े हेॾे अच वाह जी ॻाल्हि यादि ॾियारई इहा पहिरियों न पई ॿुधाए मां केतिरियूं रातियूं ईअं गुज़ारियूं आहिनि ॻाल्हि ॿुध मां तुंहिंजी शादी गुलशन सां थी कराए
पोइ हाणे छा कजे? मुड़सी करे इनकार कर ऐं चओ त मां इहा शादी न कंदुसि। बस ॿियो छा? अम्मा न जागी पई, पोइ इन ॻाल्हि ते सोचबो। हाँ ठीकु आहे। चने सर ॿधो पियो आहे न? हा मां हा। वेठो छो आहे? सुम्ही पओ, वियाणू सिरांदी ॾेई सुम्ही पओ। पाणीअ जी उञ लॻई आहे छा थो ॿुधाइजांइ? तोखे रुगो हिकु भंग पीअण, ॿियो नचण। कुझु सोच त सही, तोखे मुंहिंजो अहसास नथो थिए थो। जंहिं महिल भंग बटारी नथो पियां त तूं ॾाढी थी यादि अची, पर जॾहिं भंग पियां थो मिड़ई ख़ैर। तोखे ख़बर न आहे, चाचो जाड़ो तुंहिंजी शादी गुलशन सां कराइण चाहे थो। तूं यकीन कर कायमा, मां इन खसखस जहिड़ी छोरी सां कॾहिं बि शादी न कंदुसि। खसखस में भी कॾहिं नशा थिया आहिनि? ॿुधाए, तूं त मुंहिंजो पोपो आं, पोपो। तोखे मां कीअं सम्झायां? मां सभु सम्झी वियुसि, हाणे वधीक न सम्झाए।